अस्सलाम वालेकुम नाज़रीन, हॉटशो प्रोग्राम में भली कार मैं तव्हांजी मेज़बान सबीन मेमन। नाज़रीन, हॉटशो प्रोग्राम में ॻाल्हि कंदासीं अॼु सिंध जे हिकु अहम इशू जे हवाले सां ॻाल्हि कंदासीं कारूंजर जबल जी कटाई जे हवाले सां। इहा का नई ॻाल्हि न आहे, माज़ी में बि पीपल्स पार्टी जी सूबाई हुकूमत में इन तरह जा केतिरा ई क़दम खॼंदे नज़र आया आहिनि जॾहिं सिंध जे वसीलनि, सिंध जे माहौलियात या सिंध जी फितरत सां हथ चरांद करण जी कोशिश कई वई। उन ते अवाम जे शदीद रद्द अमल खां पोइ मजबूर थी सरकार खे इन तरह जा फ़ैसिला वापसि वठणा पइजी विया। ताज़ो कारूंजर जी कटाई वारे मामले जे हवाले सां जेको सिंध जे अवाम पारां सिंध जे सुजाग धड़ियुनि तरफ़ां जेका भरपूर क़िस्म जी हिकिड़ी मुहिम हलाई वई, इन जी मज़ाहिमत कई वई, इन ते एहतजाज जा सॾ ॾिना विया। उन खां पोइ राति विच में इन तरह जो नीलामी जो टेंडर न रुॻो वापसि वरितो वियो, बल्कि इन ते सूबाई वज़ीरनि जा असांखे ट्वीट्स बि नज़र आया, उन्हनि जा बयान बि नज़र आया। उन्हनि जो चवणु हो त पीपल्स पार्टी जी सूबाई हुकूमत कॾहिं बि इन तरह जो को बि क़दम नथी खणी सघे। वाज़े रहे त इन हवाले सां DC थरपारकर जो जेको नोटिफिकेशन हो उहो बि तमामु घणो अहम हो, पर उन बावजूदि दादू जामशोरो थरपारकर हैदराबाद में संगे मरमर ऐं ॿी मादनियात खे लीज़ करण वारा मामला बि पंहिंजी जाइ ते बरक़रार आहिनि, जेके रोज़ाने जी बुनियाद ते मीडिया में असांखे ॿुधण में अचनि था। सिंध दुश्मनी वारा इन तरह जा फ़ैसिला छो था कया वञनि, तारीख़ी मागनि जी हिफ़ाज़त छो नथी कई वञे, इन तरह जा मामला छो उथारिया वञनि था जंहिंसां सिंध जी फितरत खे, सिंध जी सूंहं खे, सिंध जे तारीख़ी माग खे, सिंध जे विरसनि खे नुक़सानु पहुचे। इन हवाले सां जो कि प्रोग्राम खे असां तरतीब ॾिनो आहे, इन हवाले सां ॻाल्हाइण जे लाइ जिन महिमाननि मूंखे जॉइन कयो आहे उन्हनि जो तारीफ़ कराईंदी हलां। अल्ताफ़ वसीम साहब मूंखे जॉइन कयो आहे, राइटर भारोमल साहब मूंसां गॾु आहिनि। तव्हां ॿिन्ही महिमाननि जी वॾी महिरबानी, तव्हां असांखे अॼु के प्रोग्राम में जॉइन कयो। भारोमल साहब, छा चवंदो ही जेको कारूंजर जबल जी कटाई वारो मामिलो आहे, इहो जॾहिं मीडिया में आयो न ते सोशल मीडिया जे ज़रिए हूअं बि अवाम पारां शदीद हिकिड़ो रद्द अमल ॾिनो वियो, इन जी तारीख़ी हैसियत छा आहे? छा सूबाई हुकूमत इन ॻाल्हि खां अणॼाण आहे? छो सिंध जी फितरत खे तबाह करण जी हथ सां वठी हिकिड़ी कोशिश कई वई? महिरबानी। सभ खां पहिरियों त तव्हां असांखे लाइन ते वरितो आहे ऐं जेके समूरा जेके साथी असांखे ॿुधनि पिया उन्हनि जी महिरबानी जो वक़्तु कढे असांखे ॿुधी रहिया आहिनि। हीउ हिकिड़ो इंतिहाई अहम मामिलो आहे। कारूंजर बुनियादी तौर ते असांजी हिकिड़ी सुञाणप आहे। सिंध जा जेके मुख़्तलिफ़ 5 जेके जाबलू सिलसिला आहिनि उन्हनि मंझां हिकिड़ो कारूंजर जो सिलसिलो बि आहे ऐं बरसगी जे जेके मुख़्तलिफ़ जेके सिलसिला आहिनि उनमें अरावैली ऐं कारन डूंगरनि वारो सिलसिलो आहे, उन मंझां बि हिकिड़ो कारूंजर जो हिकिड़ो सिलसिलो आहे। कारूंजर जी हिकिड़ी पंहिंजी शिनाख़त आहे, ख़ासि तौर ते इल्मु बशियात जे हवाले सां। सो जेके इंसान जा अवाली माग जेके आहिनि उन्हनि में एथोपिया हैदर वारे इलाइक़े, हिमालय शिव रेंज वारो इलाइक़ो ऐं उनखां पोइ जेके कारूंजर ऐं शिव जेका कारूंजर ऐं असांजो जेको लकी वारो सेवण वारो जेको आहे पट्टी, उहा हिकिड़ी पंहिंजी अहमियत रखे थी। सो कारूंजर जी हिकिड़ी पंहिंजी शिनाख़त आहे। कारूंजर जिते असांजी जेका उते फितरी तौर ते, माहौलियाती तौर ते हैसियत रखे थो, उते तौर ते तहज़ीबी तौर ते हिकिड़ी तमामु वॾी अहमियत आहे। असां ही उहो माग आहे जिते इंसानी अवाली ॻारूं मिलनि थियूं, उते अहिड़ा मकान मिलनि था जेके इंसान जे अवाली माग जी हुजण जी हिकिड़ी वॾी साबिती बयानु कनि था। उनमें उते इंसानी जेके मुख़्तलिफ़ जेके क़दमनि जा निशान आहिनि, हथनि जा निशान आहिनि, या मुख़्तलिफ़ जानवरनि जूं शिकिलूं आहिनि। मिसाल गऊमुखी आहे जेको ख़ुदि हिकिड़ी ढगी जी शिकिल वांगुरु आहे, या जामखन जो वांडियो हिकिड़ो ॻोठु आहे कारूंजर जो ई सिलसिलो आहे, उनमें तव्हांखे माना जानवरनि जे पेरनि जा निशान या माण्हुनि जा निशान इन क़िस्म जी शयूं मिलनि थियूं। सो मुख़्तलिफ़ ॻारूं आहिनि। कारूंजर जूं ॻारूं तमामु घणियूं मशहूरु ॻारूं रहियूं आहिनि, जीअं ॿायुनि जो बेसणो आहे या इन क़िस्म जो, या इहा सॼी पट्टी जेका आहे उहा पट्टी जेका वाइल्ड लाइफ सेंचुरी एरिया आहे 1980 खां वठी जेका एनवायरमेंट डिपार्टमेंट वारनि वटि या वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट उन्हनि वटि ही 1980 खां वठी वाइल्ड लाइफ सेंचुरी आहे, पर अॼु ॾींहुं ताईं हुनजो मैनेजमेंट प्लान ठहियलु कान्हे। ऐं ॿी वरी 2002 खां ही रामसर साइट बि आहे। मिसाल इन जे भरिसां रण कच्छ जी पट्टी लॻे थी, जेके रामसर साइट जेके उहा करार ॾिनल आहिनि जेके दुनिया में, ऐं जेके असां सिंध में पाकिस्तान में जेके आहिनि उन मंझां हिकिड़ी रण कच्छ वाइल्ड लाइफ सेंचुरी रामसर साइट बि आहे, जेका उन सां गॾोगॾु जेका फॉरेस्ट डिपार्टमेंट जी ही जेका आहे प्रोटेक्टेड एरिया आहे, मखसूस कयल एरिया आहे। उनमें 7 ब्लॉक आहिनि थर में, उन्हनि मंझां 4-5 जेके ब्लॉक आहिनि उहे कारूंजर ऐं उनजे भर पासे पट्टी में लॻनि था। सो ईअं उन सां गॾु जेकॾहिं असां ॾिसंदासीं त जेका मोहनजोदड़ो ऐं जा जेका सिंधू तहज़ीब हुई या हाकड़ो तहज़ीब या लूणी नदीअ जा जेके आसार आहिनि, नदियुनि जा पुराणा अगाटा आसार, उन मंझां कारूंजर जा ऐं ख़ासि तौर ते पारी नगर जी तहज़ीब जे हवाले सां हिकिड़ी तमामु वॾी तारीख़ आहे। ऐं उते जिते असां वटि उते हिंदू अज़म जा या जेके असांजा सनातन धर्म जा या जैन धर्म जा
या बोडेसर जी मस्जिद शरीफ़ आहे, उते संतनि साधुअनि दरवेशनि जूं दरगाहूं आहिनि, आस्थान आहिनि, उहे अलाए केतिरा अहिड़ा माॻ आहिनि जेके पंहिंजी हैसियत रखनि था मज़हबी तौर ते, धर्मी तौर ते, अक़ीदे तौर ते। हाणे इन समूरनि शयुनि खे वेही ॾिसंदासीं त कारूंजर उन समूरनि शयुनि सां गॾोगॾु सिंध जा जेके पहाड़ी सिलसिला उन मंझां हिकु अहिड़ो सिलसिलो आहे जेको सयाहत जे हवाले सां हिकिड़ी अहमियत रखे थो। सो हाणे इन समूरनि शयुनि खे नज़र रखंदे त कारूंजर जी पंहिंजी शिनाख़त आहे, पंहिंजी हैसियत आहे। असीं चाहियूं था सभु त कारूंजर जेका उनखे कटजण जे बदिरां उनखे जेका या इन क़िस्म जे जेके मिसाल तौर ते हाणे कारूंजर जो रुगो पथर जो इशू न आहे, जी पर उन सां गॾु उते जेके मुख़्तलिफ़ जड़ी बूटियूं आहिनि, उते जेका जंगलात उनजी जेका वण ॿूटा आहिनि, उते पखी जीव जनावर आहे, उते वाइल्ड एस जेको दुनिया में नायाब थींदो थो वञे, चिंकारा हरण जेको दुनिया में नायाब थींदो थो वञे, या जेका पाकिस्तान जा जेके मिनिस्ट्री ऑफ एनवायरमेंट ऐं UN तरफ़ां जेके सैरात जे जेके हवाले सां जेके खुशके जा जेके वण आहिनि जेके ख़तम थी रहिया आहिनि या ख़तरे हेठि उन्हनि में जेका 7 वणनि जी लिस्ट जारी कई वई, उन मंझां 5 जेके थस सां लाॻापियल आहिनि उन अक्सर तौर कारूंजर जा आहिनि। सो उन क़िस्म जा जेके उहे ख़तम थी रहिया आहिनि उहे उनखे बचाइण जी ज़रूरत आहे। सो उनजे करे हिनखे हिकिड़े मुख़्तलिफ़ घण रुखे अंदाज़ में कारूंजर ऐं उन सॼे मामले खे ॾिसण जी ज़रूरत आहे। ठीक, अल्ताफ़ साहब गुफ्तगू तव्हां ॿुधी, तव्हां बि इन हवाले सां केतिरियूं डॉक्यूमेंट्रीज़ तारीख़ी विरसनि जे हवाले सां, अहम माॻनि जे हवाले सां ठाहींदा रहिया आहियो। वेझे खां तव्हां बि इन्हनि शयुनि जो मुशाहिदो कयो आहे। कीअं था ॾिसो इन शइ जी तारीख़ी हिकिड़ी हैसियत जेका बारोमल साहब ॿुधायो, इन जा केतिरा ई पासा आहिनि, तमामु घणी अहमियत आहे। केतिरा नुक़सान थी सघनि था, छा वस वारा जेके आहिनि इन नुक़साननि खां बेख़बर आहिनि, छो सिंध जे माॻनि जी तबाहीअ जे पोयां इन तरह जा मामला उथारिया वञनि था? लाइन ते वठण जी साईं तमामु तफ़सील सां बयानु कयो, जोग्राफिकल फैक्टर्स जेके बि आहिनि ऐं हिन रेंज जी जेका अहमियत आहे एनवायरमेंटल एज़ वेल एज़ हिस्टोरिकल। मां बीइंग आर्कियोलॉजिस्ट, बीइंग लवर ऑफ हिस्ट्री, मूं वटि पंहिंजूं कुझु हिकिड़ियूं सोचूं आहिनि। कारूंजर जेको आहे उहो हिस्ट्री न बल्कि प्री हिस्ट्री हिकिड़ी असां वटि माॻ आहे, हिकिड़ी असां वटि रेंज आहे जेका बिलियंस ईयर्स पहिरां खां फॉर्मेशन थी आहे। इहो को 1000 साल या 50,000 साल अॻु जो ठहियल पहाड़ कोन्हे को, पर नेचुरल जेका हिन जी फॉर्मेशन आहे आर्कियोलॉजिस्ट चवनि था त इहो बिलियंस ऑफ ईयर्स, मे बी 3 to 5 बिलियन ईयर्स जो पुराणो इहो जेको असांजो पहाड़ी सिलसिलो आहे। अॼुकल्ह जेकॾहिं असां हुनजी अहमियत भई मिनरल डिपार्टमेंट या मादनियात वारो खातो उहो हिनखे ग्रेनाइट जे पस मंज़र में ॾिसे थो त ग्रेनाइट पथर जेको हार्ड टाइप जो पथर आहे उहो मिले थो, क्रिस्टल टाइप जो पथर आहे। इन जे करे एक्चुअली जेकॾहिं असां ॾिसूं इहा जेका सॼी पट्टी आहे, इहो जेको डेज़र्ट जेको ठहियो आहे इहो बि हाकड़े कागड़े ऐं समुंड जी पट्टी जेका आहे पोइ ते हटी वञण खां पोइ इहो डेज़र्ट ठहियो। अदरवाइज़ इहो सॼो सामूंडी सिलसिलो असांजो। हाणे जेका हिकिड़ी एॾी वॾी क़दीम असांजो हिकिड़ो जेको वरिसो आहे उनखे डेफिनेटली सरकार चवे थी भई हिकिड़ा ज़रिया पैदा कजनि आमदनी जा आहे भई। असां वटि इहे मिसाल मौजूदु आहिनि त जॾहिं बि असां को फैक्ट्री या का अहिड़ी का शइ लॻायूं था त एनवायरमेंट डिपार्टमेंट अॻु में नोटिस थी कढे थी त भई फलाणी फैक्ट्री जेका आहे उहा फलाणी जाइ ते लॻे थी, इन्वायरमेंटली तव्हां कीअं था सम्झो त इन मां धुओं निकिरंदो, चिमनी जा धुआं या इहो जेको बि जेके स्मोक आहे केतिरो असरु आहे उन ते बिल्कुलु खुलियूं कचहरियूं थी थियनि। त वाई नॉट ऑन कारूंजर? भई गवर्नमेंट खे जेकॾहिं टेंडर करणा हुआ, नीलामियूं करणी या कोई इनकम जनरेटर सोर्स पैदा करणो हो त उहे अहले इल्म, अहले दानिश, अहले सकावत या उहे माण्हू जेके हिस्ट्री लर्न आहिनि या जेके जिन माण्हुनि खे एनवायरमेंट जी वॾी ॼाण आहे उन्हनि सभिनी हल्कनि खे ऑन बोर्ड वठी हिकिड़ो कंसेंसस डेवलप कजे हा। हाणे जॾहिं असां चऊं था भई इनकम जनरेटिंग सोर्स, मूंखे ख़बर आहे साईं बि जीअं ॿुधायो त इहो सॼो असांजो प्री हिस्ट्री खां वठी मां त ईअं चवंदा त मोहन जे दर जा माण्हू जॾहिं पंहिंजे एनवायरमेंटल चेंज जे करे जॾहिं माइग्रेट था कनि था, इकोनॉमिकल कंडीशन जे करे जॾहिं माइग्रेट था कनि त उहे सभु माण्हू जेके आहिनि उहे देवर ऑल जैन्स फॉलोअर, उहे जैन धर्म जा फॉलोअर आहिनि। हिते इहो जेको बि जैन धर्म वारो जेको बि सॼो सिलसिलो आहे इहो देवर माइग्रेंट्स फ्रॉम मोहन जो दड़ो। दिस इज़ अ न्यू थ्योरी आई हैव जस्ट फ्लोटेड कि भई उहे माण्हू, हाणे तव्हां ॾिसो जैन धर्म जा केॾा वॾा आसार आहिनि, उते ॿिया मुख़्तलिफ़ जेके आहिनि धर्मी या सकाफ़ती आसार आहिनि। असांखे टूरिज़म खे डेवलप करणु खपे। असां वॾे में वॾियूं ॾिसो असांजो बदकिस्मती कहिड़ी भई कोमरी सां गॾु असांजी गोरखिल जेका आहे उहा आइडेंटिफाई थी आहे। कोमरी किथे वञी पहुती आहे, गोरखिल जा असां रस्ता ठाहे न सघिया आहियूं।
त भई असांजो मिनरल सां गॾोगॾु असां वटि नेचुरल ब्यूटी आहे। भई कारूंजर ते मोर नचे थो, नेचुरल ब्यूटी आहे। असांजे लोकगीतनि में कारूंजर आहे, असांजे हौसले ऐं असांजी हिमतुनि जी अलामत आहे। चए भई कारूंजर जा हौसला, ही हालार जबल ऐं कारूंजर जबल असांजी सकाफ़त जो, असांजे लोक अदब जो हिसो आहिनि। सिंधी माण्हू उन्हनि मां उत्साह वठंदा रहिया आहिनि। त भई जेकॾहिं कुझु करिणो बि आहे, कोई इनकम जनरेट, त वर्ल्ड वाइड ठीक तव्हां दुनिया अल्ताफ खां साहब, भली कर्ज़ अल्ताफ साहब, वठो। इन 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 मसइले इहो जेके तव्हां ॾिसो था इन तरह जा वापसि त वरितो वियो आहे जेको आहे नीलामी जो टेंडर, पर कुझु हिसनि जे हवाले सां जेको मौक़िफ़ साम्हूं आयो त भई कुझु हिसनि मां इन जी खोटाई थींदी ऐं ग्रेनाइट पत्थर जे हवाले सां, पर इन मामले खे मुस्तक़िल तौरु इन खे ख़तमु करणु ज़ाहिर आहे हिकिड़ो ख़तरो आहे जेको असांजे तारीख़ी मागनि जे मथां हलंदो रहे थो। त इन्हनि शयुनि खे ख़तमु करण जे लाइ अहिड़ो कहिड़ो जेको आहे सो क़दम खणण जी ज़रूरत आहे? असेंबली मां का ठहराव पास करे इनखे सक़ाफ़ती विरसो तारीख़ी माग तौरु इन जी हिफ़ाज़त करण जी ज़रूरत आहे, या यूनेस्को सां राब्तो करे आलमी फितरी सक़ाफ़ती विरसे तौरु इनखे महफ़ूज़ करण जी ज़रूरत आहे, त जीअं हमेशह लाइ इहे जेका इन्हनि जी सक़ाफ़त आहे या इन्हनि जो जेको तारीख़ आहे उहा महफ़ूज़ बणिजी वञे। वाइल्ड लाइफ जा, फॉरेस्ट जा ऐं टूरिज़म जा इलाही सारा अल्टरनेटिव असां वटि आहिनि। ऐं हूअं बि थर जी ब्यूटी तव्हां अॼु बि जंहिं को मींहुं वसे थो त माण्हू थर जे तरफ़ रुख कनि था ताकी नेचुरल ब्यूटी वञी ॾिसिजे। थर असांजे सकाफ़त ऐं अदब ऐं शाह लतीफ़ जे सॼे सुरनि जो सारंग जो सॼो पसमंज़र आहे थर, ऐं इहो सॼो इलाइक़ो। त असां वाई नॉट वी डेवलप इट एज अ टूरिस्ट स्पॉट, टूरिस्ट रेंज तौरु इनखे असां डेवलप कयूं, दुनिया भर जे सियाहनि खे हिते घुरायूं। ऐं उन में पंहिंजा आर्टिफिशियल, भई दुबई ऐं ॿिया अरब कंट्रीज़ आर्टिफिशियल हिकिड़ियूं शयूं हाणे बि जेको आहे पंहिंजो टूरिज़म डेवलप कयो। असां वटि त नेचुरल शयूं मौजूदु आहिनि। त असां सकाफ़त, सियाहत, तारीख़ ऐं पंहिंजे वर्से खे, लोक अदब वारे सॼे वर्से खे असां अल्टरनेट मुख़्तलिफ़ स्कीमूं ॾेई कि मास्टर प्लान जोड़े असां इन सॼे स्पॉट खे डेवलप करे सघूं था। न सिर्फ़ु थरी माण्हू, सिंधी माण्हू तरक़ी कंदा, पर दुनिया सिंध जी ख़ूबसूरती ॾिसण लाइ अची सघे थी। मूंखे ख़ुशी आहे त इलाही सारा रिज़ॉर्ट, रेस्ट हाउस, गेस्ट हाउस, उमरकोट जो किलो, इहे सभु शयूं हाणे वरी रिहेबिलिटेट थी वयूं आहिनि या इहे शयूं आहिनि। पर असां जेकॾहिं चाहियूं त कारूंजर वारी सॼी पटीअ खे जेको आहे न एज़ अ टूरिस्ट स्पॉट असां डेवलप करे सघूं था। इहा असां वटि ऑप्शन आहिनि। असां वटि अहिड़ा माहिर आहिनि जेके असांखे राया ॾेई सघनि था, जेके असांजी स्कीमूं जोड़े ॾेई सघनि था। हरू असांखे कारूंजर जो पथर नीलाम करण जी ज़रूरत न पए। पथर सिर्फ़ु न आहे उते, उते त हर्ब्स एतिरा आहिनि, जड़ी बूटियूं एतिरियूं आहिनि। उते इलाही ॿियूं शयूं, जंगली जीवत एॾो कमाल जो आहे जिन खे असां जेकॾहिं सेंचुरीज़ करे असां प्रिज़र्व कयूं त असां दुनिया जे अॻियां वरी बि इंडिविजुअल जी जेका असांजी आहे इनफरादियत, उहा अञा वधीक दुनिया जे साम्हूं आणे सघूं था। ठीक, भारो साहब गुफ्तगू तव्हां ॿुधी। आख़िरी सवाल तव्हां खां, भरपूर इन ते हिकिड़ी मज़ाहमत थी आहे, शदीद क़िस्म जो जेको रद्द अमल आयो आहे, तव्हां सम्झो था त जेको ख़तरो टरियो आहे, ज़ाहिर आहे छुटी वारे ॾींहुं हिकिड़ो नीलामी जो टेंडर जेको आहे हुनजो मनसूख थियण जो अचे थो, ख़बर अचे थी, त जंहिं तरीक़े सां इहे सभु मामला कया विया, वक़्ती तौरु इहो ख़तरो टरंदे ॾिसो था या सम्झो था त मुस्तक़बिल में अञा वधीक जारहाणा हिकमत अमली सां इन तरह जो अटैक करे सघे थो सिंध जे मागनि जे मथां? मैडम, असल में सूरत इन ॻाल्हि जी आहे जेका मुस्तक़िल हल जी ज़रूरत आहे। गुज़िरियल 20 सालनि खां आउं हिकु माहौलियाती कारकुन जी हैसियत में इन सॼे हिसे जो मतिलबु तौर ते हिकिड़ी तहरीक जो हिसो रहियो आहियां। असां मुख़्तलिफ़ वक़्तनि ते कारूंजर नेशनल पार्क करार ॾियो जे लाइ सही मुहिम कई आहे, मुख़्तलिफ़ वर्कशॉप कराया आहिनि, सेमिनार कराया आहिनि, माण्हुनि खे सॾियो आहे। मिसाल तौर ते जेका आर्डिन 1972 वाइल्ड लाइफ जो आहे, उनजी शक नंबर 15 में आहे त नवां जेके नेशनल पार्क ठाहे सघनि था उनजो क्राइटेरिया ॾिनल आहे। जेका उन्हनि वाइल्ड लाइफ जी जेका सर्वे थी 1997 में, ऐं उन तहत कारूंजर पूरे नेशनल पार्क जे रिक्वायरमेंट आहे, जेका दायरेकार आहे उन ते पूरो उतरे थो। पोइ अञा ताईं छो नथो उन ते करार ॾिनो वञे? यूनेस्को सां राब्तो करे आलमी सकाफ़ती विरसे खे शामिल छो नथो कयो वञे? ही जेके मिसाल कारूंजर रुगो जैन मत जेका या पंहिंजो हिंदू मत या इस्लामी नुक़्ते नज़र सां गॾोगॾु इस्लामी आसारनि सां गॾु ॿुध धर्म जो बि आस्थान रहियो आहे। हिते ॿुध धर्म जो मुख़्तलिफ़ जेके आसार मिलिया आहिनि। मसूर बुखारी साहिब आहे, उन हिकिड़ी तहक़ीक़ कई हुई, उहा हिते आई हुई नंगर पार्कर, उनजी जेका PhD पई इन क़िस्म जी ॿुध धर्म जे हवाले सां हुई। सो इन क़िस्म जा जेके मुख़्तलिफ़ मज़हबी, मुख़्तलिफ़ अक़ीदा, मुख़्तलिफ़ शयूं जेके माण्हुनि जा मौजूदु आहिनि। बोॾे सॼी मस्जिद शरीफ़ ॾाढी बहितरीनु पंहिंजे बीहक जे हवाले सां, पंहिंजी अदावत जे हवाले सां हिकिड़ी मुनफ़रद मस्जिद शरीफ़ आहे। छा जैन मंदरु, गोड़ी मंदरु जहिड़ो तव्हांखे असांखे अहिड़ो को सुहिणो मंदरु मिलंदो?
या असांखे सालदरे ऐं कारूंजर जा जेके आसारनि वांगुरु मिलंदा, इन जो मुस्तकिल हल जी ज़रूरत आहे। जेसि ताईं इनखे नेशनल पार्क कराइण नथो ॾिनो वञे, जेसि ताईं आलमी विरसे में शामिल नथो कयो वञे, तेसि ताईं इहे सभु मामला थींदा रहंदा। असां चऊं था त इहो वाइल्ड लाइफ डिपार्टमेंट किथे आहे, फॉरेस्ट डिपार्टमेंट जेके पंहिंजे प्रोटेक्ट एरिया जो छो नथो बचा करे। ऐं हूअं त हिन वक़्तु बि वाइल्ड लाइफ सेंचुरी ठहियल आहे न, जेका 1980 खां वाइल्ड लाइफ सेंचुरी आहे, उनजो अञा ताईं मैनेजमेंट प्लान छो कोन्हे? वॾी महिरबानी तव्हां ॿिन्ही मौज़िज़ महिमाननि जी, तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे जारी रखंदासीं, पर हिते वक़्तु थियो आहे मुख़्तसिर वक़फ़े जो। वठूं था वक़फ़ो। नाज़रीन, प्रोग्राम जे सिलसिले खे अॻिते वधाईंदासीं। इन ई मौज़ू ते ॻाल्हाइण जे लाइ असांखे समाजी अॻवान कृष्ण शर्मा साहब जॉइन कयो आहे। कृष्ण साहब, वॾी महिरबानी तव्हां असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। कृष्ण साहब, छा वॾी महिरबानी भेण। कृष्ण साहब, छा चवंदो कारूंजर जी कटाई वारे मामले ते तोड़े जो सरकार ते जेतिरो प्रेशर पियो आहे, इन जी नीलामी जो टेंडर त वापसि वरितो वियो आहे, पर छा कारूंजर जी फितरती ख़ूबसूरती, उन जी तारीख़ी अहमियत खां इनकार करे थो सघिजे जो इन तरह जी कोशिशूं कयूं वयूं? कारूंजर वारो जेको मामलो आहे, उन जा तमामु घणा पासा आहिनि। कुदरती तौर ते हिकु हसीन जॻह त ज़रूरु आहे, उन खां सवाइ उतां जे माण्हुनि जो गुज़रे मुआश सॼो इन ते आहे। उन इलाइक़े जे माण्हू जेके रहनि था, उन्हनि जे पीअण जे पाणी, उन जी मुआशी हालत जो सॼो डिपेंड हिन कारूंजर ते आहे। उन खां पोइ हू असांजी बॉर्डर ते हुजण जे करे असांजो सेफ्टी वॉल आहे। ऐं सिंध हुकूमत जे इन्हनि पॉलिसियुनि जे करे गुज़िरियल 2 दफ़ा इहो मौक़ो आयो आहे जो हिननि फ़ैसिला कया त हिननि खे नीलाम कजे, हिनखे पथर खे तोड़े खणिजे। पर जेको सोशल प्रेशर आहे, मक़ामी माण्हुनि जो प्रेशर आहे, सिंध जे इल्म ऐं दानिश जो जेको प्रेशर आहे, उन जे नतीजे में हमेशह इहो हिननि खे फबी वञे थो। ऐं पोइ ही वरी वापसि वठी उनखे फ़ैसिले खे ऐं पोइ वरी अॻिते वधनि था। हिन दफ़े बि ईअं थियो आहे। भाई बिलावल भुट्टो साहब जेकॾहिं नोटिस वरितो, मुराद अली शाह साहब नोटिस वरितो, सरदार शाह साहब नोटिस वरितो, त भाई इहो प्रोग्राम, इहो एक्शन थियो कीअं? ऐं जंहिं कानून जे तहत ही करण पिया वञनि, उन कानून में बि इहो गुंजाइश कोन्हे। उस गेम सेंचुरी एरिया आहे वाइल्ड लाइफ जी। उतां जो कंज़र्वेटर हिननि जे फ़ैसिले जे ख़िलाफ़ उतां जी मक़ामी अदालत में वियल आहे। अदालत फ़ैसिलो ॾिनो आहे त तव्हां हिन जाइ ते को बि अहिड़ी एक्सीवेशन नथा करे सघो। सो ही हिननि जी अजीब पॉलिसियूं आहिनि ऐं सम्झ में ॻाल्हि नथी अचे। जॾहिं त काफ़ी दोस्त अहिड़ा आहिनि जेके सिंध जी सकाफ़त सां, इन्हनि आसारनि सां बेइंतहा इश्क रखनि था, प्यार रखनि था। असीं उन ते शक कोन था करियूं, पर जेके पॉलिसियूं आहिनि, इहे पॉलिसियूं कारूंजर ऐं उते ॿिए मैदनी जेके ज़ख़ीरनि जे मुतालिक़ को सुठियूं कोन आहिनि, जंहिंखे मक़ामी माण्हू को सुठो सम्झे। कृष्ण साहब, तव्हांखे इंटरप्ट थी कयां। सियासी हवाले सां जेकॾहिं ॻाल्हि कजे, सूबाई वज़ीरनि जा जंहिं तरह जा ट्वीट्स ॾिठासीं, सरदार शाह, शबीर बिजाराणी या ॿियनि जा, जंहिं तरह उन्हनि क्लियर करण जी कोशिश कई आहे समूरे मामले खे, या मुराद अली शाह साहब, पॉलिसियूं केरु थो ठाहे? कंहिं तरह जो ऑक्शन ॾिनो, कंहिं तरह जो टेंडर ॾिनो? छा हुकूमत एतिरी बेख़बर रही? हुकूमत में वेठल कुझु माण्हू जेकॾहिं इन तरह जो टेंडर नीलामी जो ॾियनि था, डिपार्टमेंट हिकिड़ो कढे थो, त कंहिंजी परमिशन सां थो निकिरे? कंहिंजी अथॉरिटी आहे? कंहिंखे ॿुधायो थो वञे? कंहिंखे एतमाद में वरितो थो वञे? ॻाल्हि इहा आहे त ॾिसो, को डीजी, असां सभु सिंध में रहूं था ऐं उथियूं वेहूं था, ख़बर आहे त डीजी केतिरो बाख़्तियार हूंदो आहे। बिजाराणी साहब खे असां बख़्श कयो त थरपाकर जी टाउन कमेटियुनि मां पैसा वठे खाए, असां कॾहिं हुनखे कोन चयो बाबा हुनजी ठीकु आहे, भला उनजो जान हले पियो, पर उनजो पंहिंजो डिपार्टमेंट। इहो मुमकिन आहे त मिनिस्टर जे नोटिस खां सवाइ, चीफ मिनिस्टर जे फ़ैसिले खां सवाइ, काबीना जी रज़ामंदी खां सवाइ इहो फ़ैसिलो हिकिड़ो डीजी करे? इहो मुमकिन कोन्हे। इहो केरु एतबार कोन कंदो। ही सोशल प्रेशर आहे, सोशल मीडिया जो प्रेशर आहे, जेके हिननि जा पंहिंजा दोस्त आहिनि, जेके हिननि खे हमेशह हिननि जी पॉलिसियुनि जो दिफ़ा कंदा आहिनि सोशल मीडिया ते, उन्हनि ख़ुदि लिखियो आहे त इहा बेवाजिबी आहे, इहो न थियणु खपे।
असीं चऊं था सिंध हुकूमत खे जेकॾहिं को चङो कम भी करणो आहे त कारूंझर खे नेशनल पार्क जो दर्जो ॾियो, उनखे पंहिंजो प्रिज़र्व करियो, या वरी सरदार शाह साहब ऐं यूनेस्को जे विच में हिकिड़ो तय थियो हो त गोड़ीअ जे मंदर खां वठी नंगर पार्कर जे बॉर्डर ताईं इनखे वर्ल्ड हेरिटेज साइट डिक्लेयर कयो वेंदो, छाकाणि त उते जैन ऐं हिंदू रिलीजन जा तमामु पुराणा प्राचीन आसारात आहिनि। ही रुगो पहाड़ न आहे, हिन सां गॾु असांजी सिविलाइज़ेशन, असांजो पंहिंजो कल्चर, असांजो उते जो गुज़रे मुआश, सभु शयूं इन्वॉल्व आहिनि। इन करे उतां जो माण्हू ऐं सिंध जो अदीब, दानश्वर, सहाफ़ी वधीक सेंटिमेंटल आहे। ऐं हिन असां सभिनी खे ख़बर आहे त पॉलिसी कीअं थो थियनि ऐं हिन सॼे केस जे पुठियां कहिड़ा हथ कार फर्मा आहिनि, इहो तमामु ज़रूरी आहे। ऐं इहो फ़ैसिलो वापसि वठण बि मसइले जो हल कोन्हे। हिन सेशन में, हिन टेन्यूअर में जेकॾहिं असांजा दोस्त अरबाब लुत्फ़ुल्लाह साहब, साईं सरदार शाह साहब, डॉक्टर महेश मलानी, कासम सूमरो साहब, इहे सभई जेकॾहिं इंट्रस्टेड आहिनि त हिन दफ़े हिन टेन्यूअर में सिंध असेंबली मां बिल पास कराए कानून ठाहिनि ऐं उनखे नेशनल पार्क जो दर्जो ॾियनि ऐं इनखे वर्ल्ड हेरिटेज साइट करण जे लाइ इनिशिएट जेको सरदार शाह साहब कयो आहे यूनेस्को सां, उनखे अॻियां वठी वञनि ऐं इनखे डिक्लेयर कराइनि, तॾहिं इहो इलाइक़ो बची सघंदो। न त सियासी ऐं वापारी इहे जॾहिं ॿई गॾिजी वेंदा आहिनि त पोइ क़ौमी मुफ़ाद, सकाफ़ती मुफ़ाद, समाजी मुफ़ाद नज़र कोन ईंदा आहिनि। ऐं अलमियो आहे त हिन दफ़े बि उहो ई मामिलो आहे। किशन साहब, 15 साल 3 टेन्यूअर पीपल्स पार्टी लाॻीतो सिंध जे मथां हुकूमत कई आहे। सूबाई वज़ीर इन्हनि जा, इंतज़ामिया इन्हनि जी, मशीनरी इन्हनि जी, फ़ैसिला इन्हनि जा, असेंबली इन्हनि जी, कानून साज़ी इन्हनि जी, कंहिं रोकियो? छो न इन तरह जो जेको बिल पास कयो वियो त सिंध जे तारीख़ी विरसनि खे महफ़ूज़ कयो वञे, इन्हनि जे मथां जेके ख़तरा हर वक़्तु हुजनि था उन्हनि खे ख़तमु करे इन्हनि खे यूनेस्को सां जेका ॻाल्हि ॿोल थी आहे उन में उनखे शामिलु करायो वञे ऐं इन जी सक़ाफ़त खे, इन जे विरसे खे फितरी हवाले सां, माहौलियाती हवाले सां महफ़ूज़ कयो वञे। छो न कयो वियो? कहिड़ी रुकावट? तव्हां सम्झो था इहा सिंसियरिटी हुई? अधी 15 सालनि में जेका पीपल्स पार्टी जी सिंध में हुकूमत आहे, जेका हुक्मरानी जो तरीक़ेकार आहे, उहो तव्हांखे बि ख़बर आहे, मूंखे बि ख़बर आहे। बैड गवर्नेंस जा तमामु घणा नमूना मौजूदु आहिनि। असीं ईअं नथा चऊं त हिननि जे हिसे में को चङो कमु नथो अचे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जी मौजूदा हुकूमत कानून साज़ी जे मामले में तमामु घणी प्रोग्रेसिव आहे, इन खां इनकार नथो करे सघिजे। पर असांजी प्रायोरिटीज़ ॾिसणियूं हूंदियूं आहिनि सियासी पार्टियुनि जो, हुकूमतनि जी प्रायोरिटीज़ कहिड़ियूं आहिनि। प्रायोरिटीज़ इहो आहे त सिंध जे कुदरती वसीलनि खे नीलाम कजे। तव्हां ॿेट विकिया, तव्हां फ़ैसिलो वापसि वरितो, तव्हां ॿ जेके पंहिंजो बलदियाती निज़ाम आंदा, जॾहिं सिंध जो माण्हू उथियो त तव्हां वापसि वरितो। मतिलबु तव्हां करणु छा था चाहियो सिंध सां भाई? 15 साल सिंध जे माण्हू शहीद ज़ुल्फ़कार अली भुट्टो ऐं शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा जे उन जदोजहद जे सिलसिले में माण्हुनि तव्हांखे वोट ॾिनो आहे। ऐं इहे असांजा सभई दोस्त जॾहिं असेंबलियुनि में ॻाल्हाइनि था त उन्हनि मां सिंध वतन आहे ऐं सिंध जी वहदत, सिंध जी हुरमत जो एतिराम कबो। पर ही जेके पॉलिसियूं ठहनि थियूं उन्हनि में उनजे कौल ऐं फ़ैल में वॾो फ़र्क़ु आहे। मूंखे उमेद आहे त सईद मुराद अली शाह ऐं जेके असांजा सिंध जा सूबाई वज़ीर आहिनि, MP MNA आहिनि, इहे असांजा पंहिंजा आहिनि। असांजी हिननि सां का दुश्मनी कोन्हे, पर उनजो दोस्ती ऐं दुश्मनी जो बुनियादु सिंध आहे, सिंध जा वसीला आहिनि। जेकॾहिं उनखे तहफ़ुज़ नथा ॾेई सघनि त महिरबानी करे इहे जेके दावाऊं आहिनि इहे न कनि। ऐं जेकॾहिं उहे इन मामले में को अमली कमु करणु चाहिनि था त असीं सॼे ई सिंध जा माण्हू, उहे चाहे कहिड़ी बि सियासी पार्टी में हुजनि, कहिड़े बि सियासी नज़रिए जा हुजनि, कहिड़े समाजी तबिके जा हुजनि, असीं हिननि जी सपोर्ट कंदासीं। असांजो दोस्त आहे वीर जी कोहली साहब, असांजी भेण कृष्णा आहे, उनखां पोइ पूंजोमल भील आहे, डॉक्टर महेश आहे, कासम आहे, सरदार शाह साहब आहे। इहे सभई असांजे थर जा रिप्रेज़ेंटेटिव आहिनि, चूंडियल नुमाइंदा आहिनि। असांजी हुजतूं बि हिननि सां आहिनि, असांजी शिकायतूं बि हिननि सां आहिनि। उन करे मुंहिंजे ख़्याल में इहो सुठो फ़ैसिलो कयो आहे सिंध हुकूमत त फ़िलहाल घटि में घटि इन मामले खे उन्हनि वापसि वरितो आहे। फ़िलहाल इहो मामलो वापसि वरितो वियो आहे, जंहिंजी वज़ाहतूं पीपल्स पार्टी जा सूबाई वज़ीर ॾेई रहिया आहिनि। हिकिड़ी ॿी ख़बर बि आहे, दादू जामशोरो थरपारकर में जेको संगे मरमर ऐं ॿी मादनिया जे लीज़ जे हवाले सां जेको ख़तरो आहे, इन ते छा चवंदो? अभी जेको मादनी वसीलनि ते जेके लीज़न ॾियण जो तरीक़ेकार रहियो आहे शुरू खां वठी अॼु ताईं, अॼु जी ॻाल्हि न आहे, उहो
ख़ासि तबिके ख़ासि मुफ़ादनि जे पुठियां ॾिना विया आहिनि। कंहिं बि मक़ामी माण्हू खे लीज़ नथी मिले। लूण आहे असां वटां थरपारकर में, चाइना किले आहे, उते तव्हां वञी ॾिसो त लीज़ूं वरी किथे जूं आहिनि। को हैदराबाद में हमरा रहे थो, कंहिंजी इंडस्ट्री आहे, कंहिंजी सीमेंट फैक्ट्री आहे, कंहिंजो छा आहे, कंहिंजो कीअं आहे। मक़ामी माण्हू खे उन में जेको मालिकी जो हक़ आहे उन्हनि जो, उन्हनि खे लीज़ूं कोन थियूं मिलनि। लीज़ूं सॼो सियासी बुनियादनि ते मिलनि थियूं, वापारी मुफ़ादनि ते मिलनि थियूं। असांजी घुर इहा आहे त जेके मादनी वसीला क़ौमनि जा, सूबनि जा ज़रूरत जे वक़्तु इस्तेमालु कबा आहिनि, इन सां इनकार कोन्हे, पर तव्हांखे ॿियनि घणनि शयुनि जो, तव्हांजे एनवायरमेंट जो तव्हांखे ॾिसणो आहे, तव्हांजे वाइल्ड लाइफ खे तव्हांखे ॾिसणो आहे, तव्हांजे पाणी जे ज़रियनि खे ॾिसणो आहे, उतां जी सॉइल खे ॾिसणो आहे। इहे सभई प्रायोरिटी को साइंटिफिक तरीक़नि सां इन्हनि शयुनि खे असेस करे पोइ जेका शइ इस्तेमालु करण जहिड़ी आहे उनखे 100 दफ़ा इस्तेमालु कनि। इहो सूबे जे हक़ में आहे, मुल्क जे हक़ में आहे, त केरु इनकार कंदो। बाक़ी ही जेको वापारी मुफ़ाद आहिनि उहे तव्हांजे नज़रियाती मुफ़ादनि ते हावी थी वञनि त पोइ अहिड़ी सिचुएशन थींदी आहे जेका हिन वक़्तु मौजूदु आहे। वॾी महिरबानी कृष्ण शर्मा साहब, तव्हां पंहिंजो मौक़िफ़ ॾियण लाइ असांखे प्रोग्राम में जॉइन कयो। नाज़रीन, अॼोके हार्ट इशू प्रोग्राम जो वक़्तु पिण ते पंहिंजी पुॼाणी ते पहुचे थो। ईंदड़ प्रोग्राम ताईं ॾींदा इजाज़त। अल्लाह वाही।